देवा भाई, पैसा दे देवा, पेट्रोल डालहूँ, डीजल डालहूँ, 1000 देवा। दे महाराज, तुहूँ दे 1000। पैसा दे, तेल डलवाना हे पेट्रोल बर। सीताराम, सीताराम, सीताराम। का कहे बाबू? तेल डलवाना हे, 1000 पैसा दे। 1000 पैसा तोला देवँव। हव। तेल भरवाबे? हव। हाँ। बेटा, मोला लगत हे मोर कोनो पाकिट मालिक का बेटा। आना बहाना कुछ नहीं चलय, 1000 रुपया दे, तब बइठबे, नहीं त जगह उतर जाते हैं। नहीं, अइसन मत कर बेटा, हम होबे नहीं करे। महाराज के जात हन बेटा। 80 किलोमीटर ले आए, अउ कतेक दूर लाहूँ भाई? पैसा दे तेल बर, तब जाबे आगे, नहीं त इही जगह उतर जाते। सीताराम, सीताराम, कोनो भागवत कथा कहवा लेतिस, मोर घर जाए के पुरता हो जाए, मोर पंडिताइन घलक ह फेर सोच में डुबरा जाए। हाँ बाबा। हाँ, सुना गा। का बुता काम, खेती बाड़ी, का हाल चाल हे? ए दे भाई, अपन नाती बर लइका खोजे ल निकले हँव। दो बाबा लंग पूछे, कोनो भागवत कथा कहवा लिही त। कोन नाती बर गा? ए दे पाछू में बइठे हे गा, नहीं देखत गा कतका। ओहो। करिया करिया मेछा अतेक बड़ बड़ आगे हे गा। ठीक, त धान पान अभी नहीं होय, लुए? सीताराम, सीताराम। ए, ठीक हे, बने खोजी ले फेर। बाबा जय राम गा, बाबा भैया जय राम। जय राम, जय राम, जय राम। ए कोन गाँव हे बाबा? ए हा गा। हाँ? अनपढ़ गाँव। अनपढ़ गाँव, जय हो। बाबा, ये कोनो कथा भागवत कहवाही नहीं गा? मैं कथा भागवत कहवैया हूँ, कथा भागवत। कथा भागवत यहाँ कोनो कहवाहे नहीं। अरे महाराज, बने कस के कहिबे, भैरा हे, भैरा हे। कथा भागवत कोनो कहवाहे नहीं कहिथे बाबा, मैं कथा भागवत कहवैया हूँ। कहवैया? हाँ। अब ये कहि दे, कहि दे, कहि दे। हाँ, कहि दे, कहि दे। ले, ले, ले। अरे, अइसना नहीं बने भैया मोर। हाँ। कुछ एकर नियम रहिथे गा, ओही हिसाब से बोलत हँव मैं, कोनो कथा भागवत कहवा देतिस। अतल ले आना, ले, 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 ले। जय सीताराम, सीताराम। अउ जइसन अनपढ़ गाँव हे, तइसने गाँव के मन पूरा अनपढ़ हे। जय हो, जय हो परमात्मा, मोर टिकट के पुरता हो जाए लगत हे। जय हो, जय हो। कोनो सुरता उरता करा, कोनो भागवत अगवत कथा वथा अगर कोनो कहवा देतिस त। अच्छा, कहवाहा आप मन कथा? हाँ। हाँ, त अपन लइका ला संभाल के रखिए, चोरवा उतरे हे हो। अरे हाँ का परिसो, लइका चोर उतरे कि त चल तो घर अंदर चल। अपन अपन लइका ला संभाल के रखिए, चोरवा उतरे हे हो। चोरवा उतरे, लइका ला उठियाओ। चोरवा उतरे हे ओ धीरजा, लइका मन ला संभाल के राखे करा, फइका कउड़िया ल देख के। चलो बहिनी, सही कथे ओ। चलो भागा रे। निकल आओ, निकल। भाग रे, भाग रे, भाग रे। ए ले जी पानी। दे ना पानी, प्यास लगत कस के। सुन। हाँ, का होगे जी? एक ठन मैं बात सुने हँव। का बात हे? अरे गाँव में चोरवा उतरे हे कहिथे। हाँ। तो संभाल के रखना हे, लइका मन कहाँ हे? हाँ, का पारिस जी? हाँ। लइका तो तोरे संग ही हे, कहाँ हे लइका? कति हे देख तो लइका मन ला। सही कहा जी, घर मा। कोदा? मैं तोरे संग ही कहाँ रे? नहीं, नहीं, देख, देख, भैया, चोरवा उतरे कहिथे, देख, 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 घर ला। ओ बाला, कहीं देख ले। ए, नहीं हे वो। नहीं हे जी। नहीं हे, लइका कति बर हे हमार? देख तो, देख तो। ए बेटा। ये उधर नहीं हे। बेटा। किसान खोली देख तो। ये देख, ये उधर नहीं हे वो। कति चलते मोर लइका हो। ये दादा, देख तो गाड़ी ढाल चिल्ला। गाड़ी कति हंस रे। ए दादा, सही बात हे, चोरवा उतरे कथे। कति मोर लइका मन रे। मोर लइका कति गे गा? सब डहर ला खोज डरे मैं भगवान। मैं कति खोजंव? सब गली खोज डरे, वो घर ला खोज। तोरे संग गे का जी? अरे नहीं गे मोर लंग भाई, वो लइका मोर। हाका पारे के हाथ के हाका परत हे, पर लइका चोर, लइका चोर कहिके। हाँ। लइका चोरी लगा था, का करा? आवत गा। ओ साहब जी। का, आ बइठ गा बाबा, बइठ, बइठ। आवत गा। हाँ, हो गा। कइसे दोनों परानी से नहीं आया रे भाई? का बतावंव बाबा, देख ना गा। हाँ। ओला गांव में हाका परे चोर के। हाँ। अउ अपन अपन लइका संभाला के, जब मोर लइका पता नहीं चलत हे, मैं खोज डरे, मोर लइका नहीं दिखत हे गा। हाँ। हाँ। त पूरा पारा मोहल्ला सब खोज डरा। पूरा चीर चीर कोठा ला, पटाव ला, गोड़ा तरी ला, किचन ला, सब ला खोज डरे, लेकिन मिलत नहीं हे। मैं बड़ा एला कहि डरे संभाल के रखबे, वो कहि कि एहू अब जोजवी हे, तो ध्यान ही नहीं दे। हाँ। हमार एकरे संगे वही खेत खार घूमे ल जात रहे बाबू। हाँ। त मैं एक ठन बात सुने हंव। का? अइसना कुछू कहीं गंवा जाथे ना, त भागवत बदथे त मिल जाथे कथे। त देख ना, तहूँ बद दे, हो सकथे कहूँ मिल जाए। त बद दे हो भाई, भागवत वो कहिथे, त कतना भागवत हे त नहीं जानंव मैं, लेकिन बद देथंव भागवत। ले मोर बेटा मिल जाते भागवत महाराज, मैं भागवत कहवा देते भाई। हाँ, हाँ। अब कइसना होथे तेला तो महूँ नहीं जानंव रे भाई, सुने हंव। ले ठीक हे, मैं बद देंव। अब आ जाते, मोर लइका मिल जाती। भैया, मार दे लो। भाई, ए रे, तो लइका आए जी, आए। हम दुनिया भर के भागवत बद डरे ना। सही बात हे। भागवत बना के हम कहाँ लुका के मैं पूरा गली खोज डारे, किचन खोज डारे, ले चल, ये बात दे। हे भागवत महाराज, मोर लइका मिल गे। चल ठीक हे, चल समझा दे के। आज चोरवा उतरे हे, घर ले बाहर मत निकलबे। चल घर में, चल ले गेला घर का। चल, चल, चल। अइसन बात हे बाबा, अभी कहूँ नहीं समझा कथा भागवत कहवा के तो तर जाए। बहुत दिन पहिली ना, एक झन मोर संगी ह कहे रहिस गा, अच्छा। ओखर लइका गंवा रहिस हे, धुन बइला गंवा रहिस हे, वो सुरता नहीं आय। पी ले ले, पी ले ले। हाँ, भुला गे रहिस। भुला गे, हाँ। तो चलो ना, ठीक हे, तो पूछ देता बाबा, कहवा देती तभी। का नाम हे, कोन हे समय ला मत खोवा अभी के। ओखर नाम रहिस गा दूजराम। अब वही इच्छा कहे रहिस हे भाई। ओ जना अनपढ़ गंवार हे ता। चला, पूछी ला, चला ता फेर। चला, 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 पूछ चला, बाबा, चला भाई, चला। चला भाई, आवा, चला। चला भाई, जय हो सीता। चला भैया, चला। अउ कते दुरिहा हे बाबा, ओखर घर हा गा? ए दे लखिया गे हन बाबू, ए दे चार कदम हवय। ए दे दही मेर हवय, दे हवय। सीताराम, सीताराम। यही घर है, आएगा। यही घर है। यही घर है। देखा ना, आवाज देवा ना बाबा। आवाज गा मंडल। अरे के दे आथन। कोन हस गा? आना तो ही पार। का लगही गा? राम, राम, राम। जय राम भैया साहब। आवा बैठा, आवा, कइसे आए गा? आवा, आवा। चल ना वही पार आवत हूँ। चल। आवा। आओ। बाहर आओ, ये मिल लो। आवा, आवा, चला। चला, आवा, बैठे, चला। आओ। बहुत दिन के बाद आए भाई। सीताराम, आवा, बैठा, आवा। सीताराम, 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 सीताराम। बैठा गा भैया। बैठ महाराज। हाँ, बैठा तो। हाँ, बैठ, बैठ। ये दे बाहर। बैठा, बैठा, बैठा। हाँ, बैठ, बैठ, बैठ। बैठा, बैठा, बैठा। बैठा। पानी वानी पिहा गा। पानी वानी पिलाई देवा बेटा, पानी पिलाई देवा। पानी लाबे वो। कइसे आए हव मोर घर में भाई, बतावा, सब झन कोन हिसाब से आए हव? तोरे मेर आए हवन। कइसे? अरे एक पइत तैं ह मोरे आगू में भागवत बदे रहे। नहीं बदे रहे मैं, हाँ? हाँ? मैं कब बदे हंव गा? सुरता कर ना। नहीं, मैं बिल्कुल तो नहीं बदे हंव भाई भागवत हो जाओ। बने सुरता कर ना। हाँ वो। हाँ, का होगे जी? ए लो, हमन भागवत बदे हन का कभू? हाँ, बदत रहेन जी। कब? लइका ह गंवा रहिस तनी बदे रहेन जी। अच्छा, वो लइका छोटा रहिस ना? बइठे रहा, रोवत बाबू आइस हमर घर मा। हाँ, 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 वो गोड़ा तरी घुसरे रहिस, तहां निकली। अच्छा, ठीक, ठीक, हाँ, बदे हंव, बदे हंव, हाँ, बदे हंव। हाँ, हाँ, सुरता आ गे, वो सुरता देवाइस हे, दे, हाँ। भागवत कथे महाराज तेने लाए हंव। हाँ। भागवत कहिथे महाराज। हाँ बाबू। ले कहि दे, ले कहि दे, ले कहि दे। ये गाँव जइसन अनपढ़ गाँव हे, त अइसने पूरा कहि दे कहिथे गा। हाँ महाराज, मगर ले कहि दे ले, ले, कहि दे तो महाराज, ले, ले। हाँ, साहब जी, सुना, सुना, अइसे तो नहीं। बाप हे तो महाराज कहि दे। तो बाप हे तो महाराज कहि दे। महाराज। कहि दे, हाँ, कहे चला आए, हाँ। हाँ, तो कहि दे, कहि दे। सुन लो पहले मोर बात ला। ले सुना तो। थोड़ा के घर विधि विधान रहिथे, पूजा पाठ के सामान लगथे। अभी कइसे माहौल चलत हे, अभी भागवत कथा सुनही तेन ह बैकुंठ में बास करही। एखरे नाम लेके मैं घर घर में जाके खबर ला बतावत हंव। त थोड़ा एकर साधन हे, त मैं कुछ नारियल, सुपारी, अगरबत्ती ये सब लगही, व्यवस्था कर दो, मैं भागवत तुमन ला सुना देहूं। एमा का लगही महाराज, ले कहि दे, ले कहि दे, बइठ के, ले कहि दे। मैं बताएंव त अइसने तो हे बाबू, कुछ सुपारी लगही, नारियल लगही, अगरबत्ती लगही, धूप लगही, ये सब सामान लगही। अइसे? हाँ। त ले चल, ठीक हे, घर व्यवस्था हम कर देथन। त जतका जल्दी हो जाए, करा मुहूर्त, काबर कि नहीं ऊपर वाले के बैकुंठ में एकर घड़ी बताए, समय बताए हे। अच्छा। कल सवेरे कोर्ट ले कथा भागवत सुन ले। हाँ। अबे अब बैकुंठ में बास करे मिलही हमन ला। तभे तो कहत रहे, ले ना कहि दे जल्दी से। अउ सब झन मन ला। हाँ महाराज। कहइयो ला अउ सुनइयो ला। हाँ, ले ठीक हे, त फिर चल व्यवस्था कर तू, चल, काम कर, व्यवस्था, व्यवस्था कलश उलश बना दे, गौर गणेश। चल ठीक हे। ले ठीक हे महाराज, ले दे। ले निपटा देथन, बदे रहेन तेला। हाँ जी, महाराज हे। उद्धार हो जाए। लइका मिल गई। हाँ, हाँ, महाराज, हाँ। भागवत में काहे कहवा देथन। हाँ, ले चल ठीक हे, त जा तो जा, व्यवस्था कर। हाँ जी। ले जी मतलब। ठीक हे ना, तो सुनता आगे। अउ चल भागवत में कहवा देथन। हरे राम, हरे राम, हरे राम। का हल्ला करत हस गा? जय राम गंगौटिया। जय राम, जय राम बाबू, बइठ, बइठ। का चिल्लावत हस, का होत हे? अरे भागवत कहे रहे, बहुत पुराना, मोर लइका गंवा रिहिस। का कहे रहे? भागवत। अच्छा। बदे रहे मैं। भागवत? हाँ। अब जानथस कइसन होथे तेला? नहीं जाना मैं ह भाई, भागवत। अरे तो सुन ना। आज तक नहीं जाना। ओइच ला सुन के महूं आय हंव। अइसे? महूं नहीं जाना ना भागवत कथा का हे तेला। हाँ, हाँ। अनपढ़ गाँव के रहइया तो। सही बात। गाँव में बैठे रहूं, गुड़ी चौक में। हाँ। तो चर्चा चलिस हे। हाँ। के फलानवा घर आए हे। हाँ, हाँ। त कथा भागवत होही कहिके। हाँ। त मैं का कहत रहेंव? हाँ। घर म करवाबे तहीच बस सुनबे। हाँ। त ओ चौरा म करवा दे ना सुघर। ओ गुड़ी चौरा? गुड़ी चौरा म। ठीक तो कहत हस। गाँव भर सब गाँव भर सुन ले। सुन लेबो। हाँ, चल ठीक हे। है ना? हाँ, मोर घर के काम सब गाँव के काम हे। अउ सब सुने, अउ कसना भागवत होथे, सुन ना। जानन नहीं। कइसना भागवत होथे? महूं नहीं जानंव। कुछ धरे का पूछ तो महाराज ला, कुछ देखाथे का ओमा? कइसे होथे महाराज, ले कहिथे? अब वही मेर बताबो बेटा, वही मेर चला, जेन मेर जोंगा। चल, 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 ठीक हे महाराज। चला, वही मेर चला, चला, वही मेर चला, भागवत। चला, ठीक, वही मेर देखाबो। चला, चला, चला। चला, बाबा, चला, चला, चला। चला भाई, चला, हम तो नहीं जा रहे। सीताराम, सीताराम। महूं ह सियान हो गे, भागवत कसना होथे जानथस? अरे महूं नहीं जानंव आज तक। महूं नहीं जानंव आज तक कसना भागवत। हाँ, अरे चल वहाँ होही, खाए के देखाए के महूं नहीं जानंव रे भैया। पता भी महाराज कसना भागवत कहिथे। कुछु धरे हे ना कुछु भाई वो। हाँ, है ना? अब चल हमला का करना, भागवत। सीताराम, सीताराम। चल भाई। यही रंग हो महाराज। ठीक हे, त गाँव भर के जोरे हन। हाँ। देख लेबो। हाँ, कसना भागवत होथे, हमू मन सुन लेबो। ठीक हे, ठीक हे बच्चे, ठीक हे बेटा, ठीक हे। यही में ठीक हे महाराज। हाँ, ठीक हे बेटा, इही लंग ठीक हे। चल यार। गाँव चौक हे। चौक हे, हाँ। सीताराम। पूरा गाँव भर के मन सुनही। अउ सब देखही महाराज, यही मेर कहि देते। सीताराम, सीताराम, जय सीताराम। नहीं महाराज। हाँ। तैं तो कुछु नहीं धरेच महाराज। अरे जइसने अनपढ़ गाँव हे, तइसने पूरा गाँव के मन गंवार हे। सीताराम, सीताराम। महाराज, ले चल, बैठे ले, ले। ठीक हे, ठीक हे, यही ठीक हे। मोर गाड़ी किराया बर हो जाए, मैं अपन घर पहुँचंव। पंडिताइन भी सोचत होही, कतेक दिन हो गे मोला आए, काय करत हे कहिके। सीताराम, मोर गाड़ी किराया बर हो जाए। बैठा महाराज। सीताराम, सीताराम। बैठा महाराज। साहब जी, ओ। जौन जौन मैं सामान बताए रहेंव, तेन पूरा तैयार हो गे हे नहीं? ले कहि डर महाराज। सीताराम, सीताराम। जौन तोला का सामान बताए रहेंव, सब इकट्ठा हो गे हे कि नहीं होए हे? हो गे हे ना। कहाँ? वो सब सामान हो, गौर हो, दूबी उबी। हाँ, हो गे। हाँ, लेके आ तब। मैं ये मेर बैठा था महाराज। हाँ, आगे मैं जजमान यहाँ पे बैठो, आगे। हाँ, महाराज। बेटी, एती आ जा, आगू में आ जा। थाली सुद्धा ले। थोड़ा पीछे रह जा, भैया, हुआ। ये दे महाराज। तुमन आगू में बैठा है मेरा। ठीक है। साहब जी, जलाए ला। हाँ महाराज, ते माचिस काढ़ी। बैठा तुमन। सीताराम, सीताराम। मोरो टिकट ला अइसे चोरवा मन काट लिस, 1 रुपया पैसा नइ धरे हंव, रस्ता में जात रहेंव तीर्थ यात्रा घूमे ला। सब पैसा कहाँ होथे, देखे तुमन? नहीं देखे रे भैया, तभे तो महूँ नहीं जानंव, बदल भरे बदले रहे। महूँ नहीं जानंव। हाँ, हाँ। मने आज पहली देख। पहली बार। वो होटल आए हत्ता। एक में काम को नहीं करा। आज महूँ ना कहीं बदल है वो साला ना। हाँ, हाँ। अब महूँ नहीं जानंव कहीं। ले चल आगे तब कहीं चल, आगे तब कहीं। चल बैठ। ले महाराज। हो गया चालू? हाँ महाराज, ले कहीं जाता। अगरबत्ती जला पहली बेटा। हाँ। ए माचिस ले ले। ए फूल, अक्षत, सब बकायदा मन ला धरा। हाँ। ध्यान से सुनिहा बेटा। बिल्कुल, बिल्कुल। भागवत का होथे ओला मैं समझात हंव। ठीक है ना? ठीक है महाराज, ठीक है, ठीक है। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारे। बरनउँ रघुवर बिमल जसु, जो दायक फल चारे। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। ये वंदना हे बेटा, भागवत के पहली वंदना हे। हाँ महाराज। अब मैं कथा कहत हंव, ओला ध्यान से सुनिहा। हाँ। एक समय की बात है बेटा, तीन झन चोर रहिथे, चोरी करे ला, जय गंगा वाले बन के जाके चोरी करथे। सब घर दुआर ला देख लेथे अउ रात के जाके चोरी करथे बेटा, समझ गे? ओखर बाद मोर घर आए हे महाराज ह, अब ये सिंहासन में बैठे हे, अब मैं भुइयां में बैठे हंव, महूँ बैठे हंव एकरे में बा। ओला घुस ले महाराज, मोरा घर आ ले हे, तो ऊपर में बैठे हे, तो मैं नीचे में बैठे हंव। चल अब का हुआ? अइसे साहब जी, ये भाई कुछ पंडित मन के घला कि मन कुछ मान सम्मान नहीं जाने। पहली बार तो देखा था ना भाई। तो मोर घर तो आए हे, तो मैं ऊपर में रही हूँ। अरे मोला का करना हे, मोर टिकट के पुरता पैसा हो जाए, चाहे ऊपर में बैठ के नीचे में बैठ, मोर टिकट के पुरता मिल जाए। ले तो सुना डरा। का होथे, तीन झन चोर मन चोरी करे ला जाथे। हाँ। ठीक है, रात रात के वो मन चोरी करथे, जय गंगा बन के बिहान सबके घर दुआर ला देखे रहिथे बेटा। एक बार तीनों झन पंडित बन के फेर जाथे गाँव म, त चोरी करे ला जाथे बेटा। बेटा। हाँ महाराज। बेटा कहे त वही मन नहीं समझे, अनपढ़ गाँव ते। मोला का करना हे, मोर टिकट के पुरता हो जा। अब मोला ज्यादा लंबा चौड़ा कथा नहीं बताना हे। मोर टिकट के पुरता पैसा होता, मैं चले जाऊँ। ओखर बाद भाई साहब जी कारबार ला देख ले, सब नीचे में बैठथे ते मोर गोदी में सोवत हे, ऊपर में बैठे ल देते तब मोर गोदी में सोथे। ए साहु जी, थोड़ा सीधा बैठा ना साहु जी, सीधा बैठा, थोड़ा कथा ला पब्लिक मन ला सुने थोड़ा ना। सुन दे महाराज मोला। चलो ठीक है, तो एक राजा ला का होथे, भागवत से रामायण सुने के विचार रहिथे। राजा अपन मंत्री ला भेजथे कि जाओ पंडित जी ला खोज के लाओ। वो चोर मन का करथे, जय गंगा बन के जा रहिथे, घर दुआर ला जान डरे रहिथे। ए साहु जी, उठा ना, कम से कम भागवत कथा ला सुनान दा का। अच्छा, नींद परे महाराज। तैं सोवत हस त सोवन दा, ई मोला कथा भागवत ला मोला बतान दा। अउ सुने रहा कभी कि नहीं सुने रहा जी? एक नंबर कथा हुआ। अरे दादा रे, मोर भुजा म कस के साहु जी लगवाई। अब तोर घर म आए गे हंव त तैं गोदी म सोबे, भुजा म लगवाबे। मोरे घर आ लिस, अब मोरे घर ऊपर म बैठे हे, मंच म, सिंहासन म, अब मोही ला मारत हे, सुतन नहीं देथे। एक दुनिया के बात। अइसने होथे रे। भागवत ह कतेक बेर ल होही, पूछंव का महाराज ल? महाराज ल पूछ न गा। है ना? हाँ, काम में जाना है। है ना? काम महाराज में जाना है, पूछ लेथन, मैं पूछत हंव त। हाँ, हाँ, पूछ, नहीं भैया, पूछे बिना नहीं ले जात हंव त। महाराज, ए महाराज, ए महाराज, सुन ना। अरे, हमन ला बूता जाना हे, गाँव वाले मन ला, कतेक बेर ल होही भागवत? बतावा तो, कतेक बेर ल होवत हे? यही बताही कतेक बेर ल होही तो ना। मैं अइसना कभू भागवत नइ कहे रहेंव बेटा। पंडित के जात होके एक बनिया के हाथ ले मार खा गेंव मैं। हाँ, ये भागवत नोहे, हमर लड़ाई होत रहे। हाँ। मैं भागवत कहत हंव बाबा ऊपर में बइठ के। हाँ। तेला का जरूरत हे ऊपर में जाके बइठे के? हम भागवत हे छोटे। जय हो सीताराम। नहीं गा, भैया। हाँ, हाँ, ये भागवत अब बइठारे नइ देंव मैं, हाँ। हाँ। मोर गोदी में सोए हे, हाँ। मोर गोड़ ह पिरा गे, हाँ। मोला उठात हे त उल्टा मोला चर्रस ले मारत हे। मैं पंडित के जात होके बनिया के हाथ ले मार खाहूं का? हाँ। त मोर घर आए हे त कइसे अरे, रहा, रहा, रहा। ऊपर में बइठबे? हमन भागवत हे छोटे कहाँ पे? अरे, भागवत अभी चालू नइ होय तरीका से बाबा। हाँ, तो धर दक्षिणा ला के भाग यहाँ से। ठीक हे, मैं जात हंव, तोला थोड़े भागवत कहवाना हे। अरे नहीं दादा। महाराज, हाँ। तोर पाँव परों, तोर भागवत के पाँव परों, मोर बदना पूरा हो गे, अब त जा निकल। मैं जात हंव, मैं खुद तोला नहीं हाँ, तो तोर दक्षिणा धरा, चल निकल। बाबा, तोला थोड़े कहवाना हे। हाँ, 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 ए ले महाराज, महूँ सुन डरेंव, 2-3 घंटा हो गे। जय हो। भैया, तुमन ला भागवत वागवत थोड़े कहवाना हे। नहीं कहवाना हे महाराज, अतके में संतुष्ट हन। लेव महाराज, आओ। जय हो, जय हो। बोला भैया। अरे महाराज, सुन डरे दे। जय हो, भले मार खाए त खाए, पइसा बहुत अकन आ गे, बाहरे अनपढ़ गाँव के आदमी। जय भागवत कथा महाराज, तोर पाँव परों। हमर कोती मत आबे भगवान, तोर पाँव परों मैं, हाँ। ओही कोती जा भगवान, एला दे देबे हमर कोती ल पंडित महाराज। जय कथा भगवान, तोर पाँव परों। जा पंडित महाराज, ओही डहर जा, ए डहर मत आ। ए ले, पइसा दे दे मोर तरफ से दक्षिणा। भले मार खाए त खाए, मोर गाड़ी किराया बर हो गे। जय हो, वाह, अनपढ़ गाँव। अरे, यहाँ के आदमी गंवार। चलो, मोर गाड़ी किराया।